सद्गुरु सेवादास महाराज। वा, वा। जे द्वापर युगेम भगवान गोपाल कृष्ण गोपाळ काला किदो करन। किदो, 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 देख नी। पण बड़ी बस्ती कदप, ढिंगा बस्ती, छोटी बस्ती, बंडो बस्ती। अरुण। देख नी, ये दूर जुठान कतरी छ, निकाले सारखे पिसा देरे। ये वस्ती तो तुलना हेनी। हेनी, हेनी, देख नी, दान भिक्षा आणि नगद भिक्षा एम बदल। कारण जको दान भिक्षा। आता न जाती भेद रेता नाही। हा। जाती भेद छेनी आता। देख नी, पूरो समाज। कार्यक्रम छेनी, सार्वजनिक छ। ते मराठा समाजेर पण एम बक्षीस सामल। वा, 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 वा। अरे पण भक्ती करे हे तो अंतःकरणेती करो। करो। करे हे तो अंतःकरणेती नाको। हा। एक माटी काई किदो, 4-6 महिनाती बोटी छोड दिनो। हा। छोड दिनो जना वरकर 6 महिना नवस हेगी। हा। नवस हेगी जना सगा शेर खालदे, तांडेवाळ खालदे, गणगोत खालदे। हा। खायेर नंतर ओर घरेर बाई काई किदी, ओर घरेर मालकेन आठेती बाटी खरा दिनी, निबे हेड बाळ नाक दिनी। पछ ऊ माटी सुटूर बुटूर करी किदो जना पुजार लगाव, वंगारो दी-चार घरगंदा आवच। हा, हा। कनाई येंदून चौकशी छजनी आम, गोरमाटी निकाले मालम, दी-चार घरगंदा आवच। हा। जना पछ खायेर नंतर बाई काई कच, वरा कला दर्शे। तू खूबच कपटळ छी कलागो। हा। काई हेगो कलागो। म सोडो यूं तो बोटी सोडो छू कला, म रसो थोडी सोडो छू कला। तो पछ ऊ बाई काई किदी, तार इच्छा छ कलागो, खायेर जना लीदी मगा। भरी ओ भगोना, जना हलकी फुलकी डळी रच तो चलगी तारगी, दी-चारेती आवगी, जना थाळी लेन उंदायन गी, जना वो डळी हेटाव, जना आड हात कर, जना वो माटी के ओर मनेती पडरीच कला, तू का आड आरीच। अरे भक्ती करे तो अंतःकरणेती करो। सत्य। साधन सप्ताह मायती देव पायेनी, कसे सेवा भाया आयो। बरोबर छ। हा, बरोबर। करुणा मन सेवा लागे। गोपाल कृष्ण गोपाळ काला किदो। देख रे, ब्रेक लगा। गोपाळ काला किदो। किदो, किदो, किदो। पण सौंगडी बाटी एक जाग भेळताणी काला किदो। काला किदो। सेवादास महाराज धुळेन धूळ मिसळताणी। हा। धरतीन भोग लगा हे हारी घोडे तो बंजारा। वा, वा, वा। अरे देख नी, तीन चार रखे, रखमेर घडिया छनी। कोनी? एक घडिया जको माथे पर थेंब थेंब पाणी नाकरो। एक घडिया जको दही हांडी फुटरो। एक घडिया जको मोगरा भराता वखंडाम सटरो। एक घडिया जको तेरी मराठी समाजेर माय थेगी, वो मोगरो भरता चल वो रांग धुवाड़ो फेंकतो चालच। एक छनी वो मोगरो भरो घडिया। तो अरे कोनी आरो। अरे, हा। एक मिनिट सामळ आपणो। वा, वा, वा। जे शिंगडेरो हमारो चरण धनी महाराज को। वा, वा, तार भेनो ही सके। हा, तो तू को कोनी काई? वा, वा। भक्ती तना विषय करो को? हा। खर वात की भक्ती नाही साळी भोळी। अरे चोखी भक्ती साथ देनी। जीवावरची पोळी। हा। जरी धुतले पन्ना मळती। वा, वा, वा। नव्हे शौचाची गती। वा, वा, वा। जन्म मरणाचा मेळ सेकती। हा। कोई सोचा हे मनक्या। वा, वा। नीरपणापणाती वाद। हा। सेवादास महाराज बी मनक्या हेतो। देख नी। भक्ती नाही साळी भोळी, जीवावरची पोळी। हा। अरे मनक्या मान न हिंडी, मान छेनी के। वा। तार लार हिंड के माने लार फर मत। अरे लोक केते भक्ती सारू हिंड मत, भक्ती तार लार फरे जाणू। कर, कर। करुणा मन सेवा। अरुण? ये महाराज, ये हकीकत कुछ भी आवता मेरे। कपडाच मनक्यार नूर बदलाव, अन कपडाच मनक्यार अपमान कराव। हम गोवर्धन महाराज, हम लोहगडेन भजनेन जारे। पण हम काई के, मन सुखदेव मको, तारा दादा दर्शन बॅग पकड, हम पुडी खान आवाचा। पण हमने पुडी खायेन वेळ लागी, येर कन बॅग झला दिने। ये हेटन मेळनू काई, त्या काकेम टांगन उभो आहे। जना कोरी कोर आव, जना कोरी कोर कळे ना, दादा, कुराडी पाजवाचे किती घेता? आजी का वही काही बोला ना, दादा, येळे पाजवाचे किती घेता? अरे, कपडाच मनक्यार नूर बदलाव, तारा काकान अपमान कराव। बाबू, ई तार थैली तू लेला क लागो, मग काई हेगो, मार फजिती करारीच क लागो। कारण मोसरे येतो तो नी, हिसाबेत चालतो तो नी। अरे, रेंजच मोबाईल देखो, रेंजच रच नी। तो खरोखर झपटिया। दिसते पण तसं नसते, म्हणून फसते। वा, वा, वा। अरुण, हा। खरोखर पण सुधारणार नाही। महाराज, हा। नरे नारी माणूस। हा। करतानी। वा, वा। तो हमार सुदाम महाराज, राणा खंडाळा, हा। खरोखर की वो समिती 11 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। वाह, वाह, वाह। अरे, दान सुने धर्म किया तो स्टेज कभी घटती नहीं, पंचू ने पानी पिलाया तो तालाब कभी अटता नहीं। तो देख ली, खाने पीने को पैसा हो तो सभी खुशामद करे, निकल गया पैसा तो कोई ना मिलता बोले। अतरा बदल छ तारा महाराज, समज को तुम्ही हमार खुटा मुंगरीम सत्संग। तो हमार खुटा मुंगरीम सत तू रामावत छिनी। रामावत तो छूच। हा, छी बाई सदांशु, गोवर्धन महाराज हमने 5000 रुपया कर दी। हाँ, हमारो, हाँ। शंकर महाराज। वाह, वाह। हाँ, और समिती। हाँ। 21 रुपया बहुमान वाले, धन्यवाद, धन्यवाद। कोणी भावांनो दोयरोज प्रेम खूपच। तो प्रेम छ। हो, होईल भला मानायच। कोकणी? मरडी दिला तरी छोडे नाही शंकर भियानो। बोलकच प्रेम। अरे, गुरु मनक्या छ। और काई हकीकत कीची? वो बाई जेन गई दवाखाने में सांगी में की बतनाईच। वाह, वाह, वाह। भगवान लाए होतो। बाकी हम करंटच होता असेल। करंट ते। कोकणी आणि भलामा तू सत्य को। हा, तारे घरे बाई चलतील का? देखा, अरे, तू कोकणी भलामार वात काढो। हा। जगेम तीन माता छ, तीन। कुणशी, कुणशी? एक भूमी माता, वा, वा। एक गौ माता, हा। आणि एक जन्म देवा माता। शाबास। आणि संत के नारी नारी मत को यारो। नारी रतन की खान। जिस नारी से पैदा हुए, हाँ। वो प्रहलाद हनुमान। वा, वा। ई हिरे जन्म देवा, हाँ। सूर जन्मेवा, वा, वा, वा। अरुण, वा, वा। तीन वात कायम छेनी। कुणशी, कुणशी? हा, छेनी काई? रूप कायम छेनी। छेनी, छेनी। जवानीनो रूप आब छेनी। देखनी, अबेर चेहरा बुढ़ापण रेनी, जवानी चेहरा जो कोण बाळपणे नी। ई कायम छेनी। हा, अरे, लाल थी जब काली थी, जवान थी जब लाल थी, बुढ़ेपणा हालती थी। पलस पापड़ी। पलस पापड़ी। तो जवानी कसं? देखनी, मार फोटो मा फ्रेम करायला लेगो। तू आ पोरगा हाय का म्हणे, मतलब मी झाव राजा। अतरा बदल छनी। ए, अरे, एक मिनिट थांबा। सामळ। तीन वात केरो छू। का, तीन कोनी, पाच। जवानी। जवानी। सारी रूप सारखो रेनी। रेनी, रेनी। इस्टेट कायमस्वरूपी रेनी। रेनी। इस्टेट कायम रच काई? कसे बी चक्कर येऊन मरगो तो निकाल धुरिया धुरिया वेच असेल। कोनी? हा, धुरिया धुरिया। इस्टेट कायम छेनी। छेनी। वसोज मान कायम छेनी, पद कायम छेनी। हा, हा। आजेरो आमदार, हा, माजी हेच वाळो। हेच वाळो। करतानी, हा, गरीबेरी गरीबी गरीबेर कना। गरीबेरी गरीबी गरीबेर कना। शाहकारे माटी जाती गरीबेर कना। राजवाडे महिमा। वा, वा। तो मालम छ मार हकीकत। तार हकीकत मालम। म नागपुरेती आयो शिमला मरचा वेचतानी। वा, वा, वा। अमरावती मार्गेती आयो। आयो, आयो। वचेम गाडगे कारंजा लागो। लागो, लागो। कारंजा वाले उतरा, कारंजा वाले उतरा, के बोल नंबर लागो आपलो कारंजा। हा, तू शिमला वेचतो तो नी पहिले। जना। हा। म आळानी मनक्यावर उतरगो। उतरगो, उतरगो। हा। शिक्षण छेनी काई तिसरो डोळा छ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो करतानी ज्याच्या घरी विद्या वास करी। वा, वा। त्याच्या घरी रिधी सिधी पाणी भरी। अरे खोडीती बाटी खाव पण बालबच्चा शाळा शिकाव। खोडीती बाटी खाव, शाळा शिकाव। हा। करतानी वा, वा। हॅलो। हेवो। हा। तो मार परिचय छ, म तारासिंग महाराज खापरी, मन साथ देवाळो जिनकरी आपणे अरुण राठोड, बबन राठोड, असो जगन साथ देवाळो। राहुल राठोड, राहणार पोहा, असो धामेन थाळी साथ देवाळो, हीरा राठोड, राहणार पोहा, ऐसे हमारो परिचय छ। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। मार मोबाईल नंबर छ 7823803133। जय सेवालाल, जय सेवालाल।